त जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? सब बने बने? तो आज के वीडियो में बात करत हूँ हमर छत्तीसगढ़ के सुपरहिट गायक यानी कि किशन सेन और पूनम के रिश्ता के बारे में संगवारी हो, जो कि किशन सेन और पूनम के रिश्ता में आज के डेट में यानी कि अभी फिलहाल में संगवारी हो, दोनों के बीच के जे रिश्ता हवय, ओमा दरार पड़ चुके हे, रिश्ता टूट चुके हे, तलाक हो चुके हे संगवारी हो। जो कि किशन सेन जी ह अपन खुद के वीडियो अउ सोशल मीडिया के माध्यम से लोगन मन ला बताए हे संगवारी हो कि किशन अउ पूनम के रिश्ता यानी कि संगवारी हो टूट चुके हे और दोनों ला एक साथ देखे नहीं जा सकय। साथ ही साथ संगवारी हो, किशन सेन जी के रिश्ता के बात अगर करबो संगवारी हो, तो ओह वीडियो म बोले रहिस हवय। और ओखर बाद संगवारी हो, वीडियो ला किशन सेन जी के भेजे के बाद पूनम जी के भी वीडियो आए हवय, जो कि स्पष्ट रूप से ये होवत हे संगवारी हो कि दोनों के बीच म सही म रिश्ता ह टूट चुके हवय। साथ ही साथ यहू बताना चाहत हूँ कि ये दोनों के रिश्ता काबर टूटिस हे संगवारी हो, त 1 मिनट के लिए हमन दोनों के वीडियो ला देखबो, ओखर बाद स्पष्टीकरण हो जही संगवारी हो कि काखर कारण से रिश्ता टूटे हवय। त वीडियो ला 2 मिनट देखबो संगवारी हो, वीडियो में बने रहो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। और आज विषय बहुत गंभीर है। आप मन किशन पूनम के जोड़ी ल बहुत मया दुलार देव, इतना मया दुलार देव हो, जेकर कोई सीमा नहीं। हमार बहुत सारा गीत ला आप मन मिलियन करे हो और कई चैनल बनाए हैं, आप सब बहुत आशीर्वाद दे हो। तोर सुरता से किशन पूनम के, पूनम और किशन के जर्नी स्टार्ट होइस, हमार मुलाकात होइस और एक से एक एल्बम आप सबके बीच, बहुत सारे एक से एक गीत बनाए ना और बहुत ही कमाल धमाल एक्ट्रेस है पूनम जी और बहुत अच्छा एक्टर है और लाजवाब एक्टिंग करथे। और कहीं ना कहीं बताते हुए तकलीफ होवत है कि अब किशन पूनम ला आप सब अब एक साथ नहीं देख सको, काबर आप लोग पता है, कोनो कुछ घर के मजबूरी होही, मोला नहीं पता। तो फिर आप किशन पूनम ला एक साथ नहीं देख सको। और पहला गाना हमर रहिस तोर सुरता से स्टार चालू होइस और अभी लास्ट गीत डला है नैना के बाद, जो कि यही चैनल में डला है, किशन पूनम चैनल में। तो बिल्कुल आप सब अपना आशीर्वाद दो और जैसे भी हम सब ला आशीर्वाद दे हो, वैसे अपन बल्लू ऊपर और पूनम ऊपर मया दुलार बनाए रखो। और कहना यही चाहूँ कि आगे अब आप किशन पूनम के जोड़ी नहीं देख सको, ये तो दुख के बात है। मोला भी अच्छा नहीं लगत बोलत, लेकिन कहीं ना कहीं ये सच्चाई है। काबर अब ओला पूनम जी जानही कि काबर कैसे का है, का ओकर मजबूरी वो जानही, है ना। लेकिन आगे से आप मन अतना है कि किशन पूनम के जोड़ी ला साथ में नहीं देख सको, यही कहना चाहूँ। बस आप सबके आशीर्वाद, मया दुलार बनाए रखो और मोर से जो भी गलती होही, मोर छत्तीसगढ़ की जनता से मैं माफ़ी चाहता हूँ। और जैसे हो सके आप सब ला हंसाए हूँ, रुलाए हूँ, जितना हो सके नाइट प्रोग्राम के माध्यम से, गाना के माध्यम से, चाहे वो दबा बल्लू हो, चाहे मैं जल्दी आहूँ माँ, तोर कर्जा चुकाहूँ माँ, है ना, मोर से भूल होगे माँ, हर प्रकार के मैं गीत बनाता हूँ। लेकिन कौन गीत ला फ्लॉप करना, हिट करना है, वो हमर जनता मन के रहिथे। मैं जल्दी आहूँ, है ना, कई झन मोला कहिथे कि ऐसे गीत बनाते हो, ऐसे गीत बनाते हो, तो ऐसे बात नहीं यार। आप सबके पसंद के हिसाब से, हर कोई के मांग के हिसाब से गीत बनथे। बाकी गलत गीत हो या कुछ गलत लगथे, ओकर लिए मैं क्षमा चाहूँ। बस यही कहना आज आए रहे हूँ कि किशन पूनम के जोड़ी ला आप मन बहुत मया दुलार दे हो और आगे ये जोड़ी शायद आप मन ला दिखही। वैसे तो मोला बोलते हुए बहुत तकलीफ होवत है, लेकिन जो सच्चाई है ओला बताए ल पड़थे, जो भी मजबूरी होही पूनम के। और अब ला भली भांति पता है और सच्चाई आगे आ जाही। और जहाँ रहे हमेशा खुश रहे पूनम ह, बस यही चाहूँ कि हमेशा खुश रहे, अपन जिंदगी में मस्त रहे, बढ़िया खुश रहे, परिवार के संग मस्त रहे, जहाँ रहना चाहे अपन मस्त रहे। बस यही आशीर्वाद देही, दुआ करूँगा, अपन भी दुआ करूँ, पूनम जहाँ भी रहे खुश रहे। लेकिन अतना है, किशन पूनम के जोड़ी आप सब ला देखे ला नहीं मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़, प्रणाम। पूनम ह कुछ भी रील्स डालत हे तो सीधा गाली गलौज करत हव आप मन के, पूनम से फलानिन के आप मन का कथे किशन सेन ला धोखा दे देव, तो मैं धोखा ओखा नहीं देव। किशन सेन का सोच के अपन यूट्यूब चैनल अउ इंस्टाग्राम में डाले, आप ओही ला पूछव। रही बात पूनम ला काम की कमी नहीं, लेकिन किशन सेन पूनम ला मना करके रखे रहिस। आज तक मोला रिकॉर्ड है कि मोला ककरो साथ काम करन नहीं दे हवे, लेकिन किशन सेन जी आज ये चीज बोलत हवे मोला कि दोनों झन के अब एल्बम नहीं दिखे के, तो पूनम ला काम की कमी नहीं, लेकिन किशन सेन जी मोला मना करके रखे रहिसे कि ककरो साथ तोला काम नहीं करने के। और संगवारी हो, आप मन मोला गाली गलौज मत करो, जो करे है ना तेला आप बोलो। रही बात पूनम ला काम के कमी नहीं है, पहली पाबंदी बना के रखे रहिस, लेकिन अब कुछ नहीं है। संगवारी हो, आप मन मतलब वीडियो बनवाना होही तो बिल्कुल मोला आप मन इंस्टाग्राम में मैसेज करहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़। त संगवारी हो, दोनों के वीडियो ला देखे के बाद म आप मन ला का लगिस हवय कि किशन जी के गलती हवय कि पूनम जी के, एला कमेंट म जरूर बताहू, काबर के कोकरो जिंदगी के सवाल हवय। साथ ही साथ यहू बताना चाहत हूँ संगवारी हो कि किशन सेन जी और पूनम जी के जे रिश्ता हवय वो बहुत अच्छा रहिस हे भाई, यानी कि सबसे बेस्ट रहिस हे भाई, और दूसर ले भी बहुत बहुत ज़्यादा अच्छा रहिस हे, काबर कि संगवारी हो, दोनों के मया ह एकदम अटूट रहिस हे। अब का कारण से वो रिश्ता टूटे हे भाई, एला तो दोनों के बीच के बात हे, तो दोनों जानही। मगर संगवारी हो, दोनों के जेन वीडियो हे ओकर हिसाब से का लगिस एला तुमन कमेंट में जरूर बताहू संगवारी हो। त अइसने हे वीडियो देखे और जाने बर संगवारी हो, आप मन यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब कर लूहू और फॉलो जरूर कर लूहू संगवारी हो, और साथ ही साथ म कमेंट ला करे बर झन भुलाहू संगवारी हो। तो ओतका म अगले वीडियो में फिर मिलबो। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़।